मैं तो बनाऊं थी चा, फिर बेबे न्यू बोली मैं बना दूंगी। जा तै, मैं दवाई ले लूं, थोड़ी आसंग सी कोनी। ठीक सै बेटी, कोई बात ना, डिम्पल नै कह दे, चा दे देगी। ठीक सै माँ। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। हाँ रे, किसी की बारिश हो रही सै, किमे बोण का राह भी होगा के? माँ, हाल तो ठीक हो रही है किल्ला में। एक बार बाजरा की तैयारी करूँ, वो बुआ दूँ, उन ट्रैक्टर आला नै कह दूँ, बो देगा। ठीक सै बेटा, और बढ़िया सा बीज ले आइए। देखिए, कदे पिछली बार की ढाळ वो पुराणा दे दे ना, और वो जामै कोन्या। हाँ माँ, टेंशन ना ले, तसल्ली करके फिर बीज लेके आऊंगा इबके। सही है बेटा, ना तो खामखा की ट्रैक्टर की बाही भी लागै और बिना बात की मेहनत भी लागेगी। और के माँ, सही कहे। ले, चल। ले बेबे। आए, विक्की की ओर लिया हुआ है, विक्की भी आ गया था। माँ, प्रिया नै बताई ए कोनी, विक्की भी आ रहा है। भाभी, चा कोनी पीऊँ मैं, रोटी खाऊंगा। ठीक सै, रोटी खा। देख ले बेटा, जिब तै भाई गया सै, या तो न्यू उदास सी रहवै है। पर बात इसी है, थोड़ा सा ध्यान रख्या करो। उन्हें तो हम ल्या नहीं सकते, न्यू है कि बात लगाए रहोगे, इका भी मन सा बहल्या रहेगा, टाइम पास हो जाएगा। माँ, टेंशन ना ले, भाई की कमी तो मैं पूरी कर कोनी सकता, पर जो फर्ज है ना, वे मैं सारे निभाऊंगा। भाभी नै 1% भी महसूस कोनी होण दूंगा। या भी बावली सै, न्यू कही थी, मखा क्यूकर जिंदगी पूरी होवेगी, अपने घर नै चली जा, कम तै कम थारे घर के और किते ब्याह देंगे। न्यू कह सै ना, आड़े रहूंगी। माँ, अच्छे घर के बालकां की पिछाण हो है या। अच्छे घर के बालक तो सैं, पर बेटा, या पहाड़ कैसी जिंदगी के न्यू कट जाएगी। कोई ना माँ, टेंशन ना ले, भगवान जो करे सोच समझ के करया करे, और करांगे ठीक सब किमे, ठीक सै। अरे मैं तो समझूं हूँ, बल्कि मेरे धोरै तो न्यू ला ले, तम दोनों भाई तो थे, के धोरै के सै, या क्यां के सहारै टाइम काटेगी। माँ, इब इन बातां नै बार बार याद क्यों दुआवै है और क्यों तो याद करे है? ठीक सै बेटा, बस इतना ध्यान रखियो, थोड़ा सा न्यू कहा करें, माड़ा सा मुंह के बोले का ही फर्क हुआ है, थोड़ा मान सम्मान दे दोगे, इन्हें भी न्यू रहेगा अक मैं अपने घर में सूं। ठीक सै माँ, मैं रोटी खा लूँ, कोई दिक्कत कोनी होवे। ठीक सै बेटा। हाँ, दूध घलवा दिए। ठीक है माँ। भाभी। हाँ। रोटी घाल दो ना। विक्की, मैं तो बर्तन मांजू थी, प्रिया नै कह दे, वा घाल देगी। मेरे तो लत्ते पड़े हैं मशीन में, वे काढूंगी, सुखाणे भी हैं, थम ए घाल दो। ठीक सै तो घाल लूं सूं। ले दो घाल के। प्रिया, धो लिए लत्ते? हाँ, धो दिए। बेबे, एक बात बता मन्नै, तन्नै बुरा तो नी लाग्या विक्की तै रोटी घाल के दे दी मन्नै? मन्नै क्यों बुरा लाग्गै था? अर वाए बात सै, जब आते ए थारा नाम लेके काम कहेगा तो थम ए करोगे, मैं किस तरह कर दूं? ना, मन्नै लाग गया, तू उदास होगी थी जद विक्की नै मेरे तै रुक्का मारा। ना ना, इसी कोई बात ना है, मन्नै कोई बुरा ना लाग्या। बेबे, इसी कोई बात हो ना तो मन्नै बता दिए। एक बात बताऊं, थोड़ा बहुत ध्यान तो हमने भी रखना चाहिए। जरूरी ना होता हर एक काम आगे आगे होके करना। देख, मन्नै तो तेरे आगे कही थी अक प्रिया धोरै घलवा ले, वो ए ना मान्या। ठीक सै, कोई बात ना, जो हो गया सो। कोई बात ना, आगे तै तू घाल दिए, ठीक सै? इब या समझदार बन के दिखावै। देखिए, बारिश पाछै सारी ए खोर में महक सी होगी। ये बहू भी बेचारी क्यां क्यां नै संगवा। माँ। हाँ बेटी। के बात, थम किस तरह लाग रहे हो बेबे कित्ते? आए, वा काम लाग रही होगी। Our new था, बारिश पाछै बेरा ना के बात सै, छोटे छोटे बूंद से हो रहे सही में खोर में। माँ, मन्नै आप तै एक जरूरी बात करनी है। बता बेटी, के बात सै? आज थारे बेटे नै आंदे ए ना, उन तै ही कही अक मन्नै रोटी घाल दे, जबकि मैं उनकै आगे खड़ी थी, मेरे तै भी कह सकै थे। ए बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? या तो मन्नै कही थी, मखा जब तै तेरा जेठ गया सै ना, बहुत उदास सी रहवै सै। छोटी छोटी बातां में मान देण में किमे ना घटता। फिर माँ, वो मान सम्मान तो मैं भी दे सकूं हूँ, मन्नै तो माँ अच्छा ना लाग्या। ना बेटी, इतना मन माड़ा ना करया करै। एक बात बता, जब तक तू ना आई थी, सारा काम आगे आगे डिम्पल ना करया करै थी? ठीक सै माँ, मन्नै तो जिसा लाग्या, मन्नै बता दिया। छोटी छोटी बातां नै ना मन के ना लगाया करते। इसनै बांध दो, या आगी खुल के। आगी, ले। खा के नहीं आया गया तेरे तै न्यारे? तन्ने भी आड़े ज्ञान आवे से। चल, परे न हो इब। के करण लाग रहे हो? कुछ ना, कस्सी सही करी है धोण ताईं। मैं न्यू कहूँ थी, एक बार बाजार कानी चालो ना। प्रिया, तन्ने बेरा, मन्ने काम है खेत में यार, 2-3 दिन रुक जा, फिर चाल पड़ांगे। 2-3 दिन? मैं न्यू सोची आज ना तो काल ले चाल पड़ोगे, मन्ने जरूरी सामान ल्याणा है। समझ भी लिया कर, न्यू बेरा है खेत में आल हो रही है, काल ने सूख जाएगा, फिर के करूँ हम बाजरा बुआ के? मन्ने तो 2 घंटे का ही काम से खेत में, के 2 घंटे में थारा खेत सूख जाएगा? ट्रैक्टर आला धोरे फोन कर राख्या है, अर वो आओगा, फिर मन्ने काम है, तन्ने बेरा खेत में 100 काम होवे हैं। थमने ना नए नए बहाने बनाने रहे हैं बस, काम थमने रहे हैं, मन्ने तो किमे काम ए कोनी जणू। ठीक से, काम कर ले घर का, जा। विक्की। हाँ भाभी। मन्ने बाजार में चालना था, चाल मेरे साथ, किमे जरूरी सामान ल्याणा से। भाभी, तमने बेरा है, 2 दिन हो गए मन्ने किल्ले में लागे। काल प्रिया भी कहवे थी या बात, वो एक किल्ला और रह रहा, वो और करवा दूँ एक बार, फिर ले चालूंगा बाद में। मैं तो कहती ही कोनी विक्की, जरूरी काम से, ज्यां तै कहूँ हूँ। भाभी, 2 दिन तो जम्मा टाइम कोनी है, उसके बाद चाल पड़िए, दोनुआं ने ले चालूंगा इकट्ठा ही। 2 दिन पाछे? अर जरूरत तो आज से सामान की। तो भाभी, वो काम भी जरूरी है, मैं नाटूं थोड़ी हूँ आपने, ले चालूंगा, कहण लाग रहा रे। ठीक से तो। विक्की। हाँ माँ। के बात होगी बेटा, के कह रही थी तेरी भाभी? माँ, बाजार में जाने की कहवे थी। अरे ले जा जब, के बात होगी, किमे काम होगा वा जब कहा करे। माँ, तमने बेरा है, मन्ने उठ खेत में जाना जरूरी है। कोई बात ना, खेत का काम तो सांझ को हो जाएगा, थोड़ी ही वार लगेगी, ले जा उसने। मैं प्रिया ने भी नाटक था, मैं ले जाऊंगा, कल ले जाऊंगा, परसों ले जाऊंगा। कोई बात ना रे, न्यू है, जै आज तेरा भाई होता तो या इतना दुख ना माने। मन मन या माड़ा मन करके बैठेगी, के फायदा है? ठीक से माँ, प्रिया ने और बोल दे एक बार फिर। बेटा, प्रिया तो नहाण लाग रही से, और आज वा बरती से, भूखी बाणी ने कित लेके जाओगा, वा फेर ले आओगी किसे दिन। ठीक है माँ, तन्ने तो मेरा काम थकाना है। बेटा, न्यू मन्ने सोचे अक मैं तेरा काम रुकवाऊं सूं। एक बै न्यू सोच के देख, आज तेरा भाई होता तो वा तन्ने क्यां तै कहवे थी, अर तू नाट्या से तो के तेरा भाई याद आया होगा। ठीक से माँ, कह दे भाभी ने, जा मैं बाइक काढ लूँ इतने। ठीक से, जा काढ ले ते। डिम्पल ए, हो ले तैयार बेटी, जा लिया अपना सामान। हाँ रे, तू इब्बे काढ लिया इसने, इब्बे तो तैयार होवेगी, टाइम लगेगा थोड़ा सा। माँ, तैयार क्यों होना, मैं लेट हो रहा हूँ पहले, बेरा तने। ठीक से, इन्हें दवा भी लिया कर, देखियो कर गार में धांस रहा ए, वो आ भी गई भाभी, न्यू तैयार होगी वे। हाँ ए, तन्ने लत्ते ना बदले? ए माँ, ठीक से, ये पहर जाऊंगी मैं तो। ठीक से ते जा, अर वार ना लगाइयो, तावली ले आइए जो सामान लेके आना हो। नू गए, नू आए। ठीक से बेटा, थोड़ी आराम ते चलाइए रे। ये रेल बनाना हो यार हैगा। ओहो। मैं नहा के भी निकल आई, बर्तन भी धो दिए, बेबे ना दिख रही। बेबे! ए कोन्या, वा तो बारणे जा रही से। अगर खेत में गई उनका गैला, कोई बात ना, घूम आओगी, थोड़ा मन हल्का हो जाएगा। सारा दिन घर में रहे जा है ना, तो उदास ही रहे। और तो काम सारे बढ़िया हो रहे थे, बस राम ने या बेटे आली माड़ी कर दी। चौधरी राम राम। ओहो, राम राम चौधरी साहब, क्यूकर आणा होया? हाँ, बढ़िया जी। जी कर गया था प्रिया तै मिलण ने, और आप तै मिलण ने, मान ले मिलाऊं चौधरी तै, कई दिन हो ली। ये तो बहुत बढ़िया करया, बैठो। प्रिया ए, ए भाज के आ देख, तेरा बाबू आ रहा। बाबू? अरे मेरा बेटा। ले बाबू, ठीक सो? अरे मेरा बेटा ठीक है प्रिया? ठीक सो बाबू, अच्छा। थम ठीक सो? चौधरी ठीक ठाक राखे न तने? हाँ बाबू, एकदम ठीक राखे, बैठो। हाँ, ठीक है। चौधरी बैठ जाओ। ना जी, दो तसल्ली तै बूझो अपनी बेटी ने, जै इन्हें क्यां की कमी हो तै। चौधरी मन्ने तो बेरा है, इस घर में किस बात की कमी है? मेरी बेटी आई जब तक कदे इसने कोई शिकायत ही कोनी करी किसी बात की। मन्ने के करणा है जी, जो किमे सै इनका, आज भी इनका, काल भी इनका। ना, ठीक बात है चौधरी, सही बात। सासू आले तो मन्ने कदे बटोरे करके ना देखे सै। और बेटा, तेरी सासू की सेवा करया कर। हाँ बाबू। हाँ। करूँ सूं सेवा। इब तो या ए तेरी माँ सै। ना जी, कोई शिकायत का मौका ही ना देती, अक मैं अपना न्यू कहूँ मेरी सेवा ना करती। चौधरण, इब तो आप इसकी माँ हो, बेटी समझ के राखोगे तो या भी आपने माँ समझेगी। ये बात बात तै पेट भरेगी, के मैं चाय पाणी भी प्याओगी तेरे पापा ने? हाँ माँ, बना के ल्याऊँ सूं। जा बना ले बेटी। बेटा। और चौधरण, खेत खात जोत दिए सारे? हाँ, लाग रहे सैं जी, किमे तो काम हो गया, किमे रह रहा सै। विक्की खेत में जा रहा है? ना, वो एक बार बाहर जा रहा सै जी, बाजार ताईं। अच्छा, अच्छा, चलो। या जी, इसे टाइम पे बारिश हो रही सै, अक सबके खेत बुआई के हो रहे हैं और ट्रैक्टर आले ने टाइम नी, बस चौगरदे ने बाजले बाजले हो रही सै। मैं देखूं जी, या तो एकली चाय चा लेके आओगी, तो मैं उन्हें बिस्कुट भुजिया काढ के दे दूं। ठीक सै। वाह भाई राजवीर, कोई अच्छे कर्म करे थे पिछले जन्म में। बिटिया ने इसा घर बार मिल्या, इसा परिवार मिल्या, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी भाई। प्रिया बेटा, यो तो बढ़िया बना लिया भाई, डांगरां खातर। हाँ बाबू, पीछे जगह खाली पड़ी थी। हाँ। और आंधी कोहड़ा में डांगरां का बुरा हाल हो जा है, ये भीतर बांध दिया, हाँ, टेंशन ना रहे। ना, ठीक करे बेटा, ये तो जरूर था ना। हाँ बेटा। हाँ बाबू। मैं बता, डिम्पल किसी करे है बेटा, करेगी? बाबू। हाँ। मन्ने के कहेगी? अर वाए बात सै, जेठ जी जिया करते जद किमे ना कह्या करती वा तो। इब तो वा खुद का ही दुख ने ना भूल पा रही, सारा दिन उदास रहे जा है बस। बेटा, उसका ध्यान रखे। ना बाबू, ध्यान रखां। छोटी सी उम्र में बेटा इतना दुख भगवान ने दे दिया उसका। हाँ बाबू, समझूं मैं या बात तो। और बेटा, दिखते कोनी कित सैं डिम्पल और जमाई भी ना दिखे कित है। बाबू, वे खेत में जा रहे हैं, मैं भी भूल गई थी। लो फोन कर दूं सूं, आ जाएंगे। फोन ना ठाया बाबू। काम लाग रहे होंगे बेटा। हाँ बाबू, न्यू कहते ट्रैक्टर आओगा आज, एक किल्ला रह रहा है वो बुआवांगे, तो ट्रैक्टर की आवाज में ना सुनता होगा। ठीक है बेटा, फिर या मैं जाऊँ, तू भी चक्कर मार लिए, हैं? तेरी माँ ने कई बार याद कर ली। ठीक सै बाबू, गोपाल आवेगा ना छुट्टियां में, जद आऊंगी, उससे भी मिल लूंगी। प्रिया। कित जा रहे थे? हम तो बाजार में गए थे। बाजार में? हाँ। मैंने सोची खेत में जा रहे हो और फिर बता के भी ना गए। ना, बता के गए थे। माँ ने बताई कोनी तेरे तै? ना, माँ ने न्यू तो बताई थी अक वा घर ने कोनी, पर न्यू ना बताई अक बाजार जा रही है, और मैंने सोची खेत में जा रहे हो। हाँ ए बेबे, माँ कै याद ना रही होगी तेरे तै बतानी, अक मैं बाजार में जा रही सूं। इब ना था के खेत का काम, जद इनने बाजार की कही जद? तो फिर के हो गया, ले गया तो? अच्छा, और कल मन्ने ले जाते तो के हो जाता? कल घणा काम था, आज काम थोड़ा कम था, इस मारी ले गया। के बात? मन्ने तो 2-3 दिन की कही थी, अक 2-3 दिन पाछे लेके जाऊंगा। आए छोह में क्यों आ रही सै? माँ तो कहवे थी अक प्रिया ने ले जाइयो, पर तू नाण लाग रही थी जीजी। हाँ, नाटगे होंगे थारे में से कोई सा, अक ना लेके जानी। ना जीजी, हम क्यों नाटां थे? ठीक सै, बस सारी बातां में मैं ही दबूं, दिख रहा है मन्ने जो हो रहा है वो। जा भाभी, भीतर जा। विक्की, प्रिया छोह में आगी, नाराज हो रही सै, तू समझाइए उसने। भाभी, टेंशन ना ले, इसका बेरा है तन्ने, थोड़ी देर में फिर उसी हो जाएगी। जा। ठीक सै भाभी, मैं भी खेत कान जाया हूँ। तो विक्की, रोटी तो खा के जा। चलो, घाल दो भाभी रोटी। आजा। सुणै है के प्रिया, ले बर्तन ले जिए। हाँ। ये ले जा। क्यों? इब भी अपनी भाभी ते रुक्का मार ल्यो, वा ले जाएगी, अक ये काम ना करती वा। तेरा दिमाग ठीक है के? मेरा दिमाग तो ठीक सै, पर थम सारे मिलकर खराब करण की कोशिश कर रहे हो। ऐसा के कर दिया? मैं सब समझूं हूँ, थारे और उसके बीच में क्या चक्कर चल रहा है? के बोलण लाग रही है? गलत ना बोल रही, यो हाथ आज न्यू ए ना उठ्या। मेरे तै पहले हर चीज मांग के राखो उसने। जबान संभाल के बात करया कर अपनी। मैं तो अपनी जबान संभाल राखी है, थम अपने काम संभाल ल्यो। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? बोलने का भी कोनी तेरा। जो काम कही थी वो तो होगा कोनी, बर्तन कोनी ले जाएंगे तेरे पे। यो के कहण लाग रही है प्रिया? इसके तो दिमाग में गलतफहमी बढ़ रही सै। जो या सोचे सै ना, वो ठीक कोनी। माँ तै बात करनी पड़ेगी, ना तो घर उजड़ जाएगा इनका। बेरा ना कितने बखत तक काम करण लाग जावां, जब भी काम पूरा नहीं होता, जब दोफारा हो ले सै। माँ। हाँ। यो काम तो पाछै करिए, जो जरूरी काम सै ना वो कर पहले। के बात होगी? वा देख प्रिया, विक्की तै के के कहण लाग रही सै। के कहण लाग रही सै? के बतावै भी की? लड़न लाग रही है उसके गेल। न्यू बोली, तू तो उसनै आगे राखै है, वा काम कह दे तो तू फटाक दे नी कर दे सै, अर मैं कह दूं तो बहाने बना ले सै। तेरा और उसका रिश्ता के है, न्यू बता दे। इतनी बड़ी बात बोली वा विक्की तै। हाय, उसका दिमाग तो खराब ना हो गया सै? मन्नै तो समझाई भी थी रे। मखा बेटी, किमे ना होता इन बातां में, अपना ही घर बर्बाद होण आली बात होया करै। मन्नै ना बेरा माँ, किमे तो करणा पड़ेगा, ना तो घर बर्बाद हो लिया, कसर कोनी रह रही। ठीक सै बेटी, मैं तो यही कहूँ सूं, उसकै जब इतना बहम हो रहा सै ना, तो कोई दिन काम उसनै कर लेण दे, तू मतना करै। या तो मन्नै सोच ली थी अक वा ही करेगी सारे काम विक्की के, पर माँ फिर भी न्यू बहम थोड़ी ना दूर हो सै, तू उसनै समझाइए। ठीक सै, मैं समझा दूंगी। अर बल्कि मन्नै तो विक्की ताई मन्नै एक न्यू कही थी, अक बेटा अपनी भाभी की बूझ कर लिया कर माड़ी सी। ना माँ, मेरी बूझ करणिया तो राम नै ना छोड़्या, मन्नै कोनी किसे की बूझ की जरूरत। ना बेटी, इसी बात ना करै, कोई बात ना। देख, वा तो जो बणगी म्हारी गेल्यां सो बणगी, उसनै तो हम पूरी कर ना सकते, पर हम तो तेरी गेल्यां सां ना। ठीक सै माँ, तू तो गैल सै, विक्की भी गैल सै, पर मैं न्यू चाहूँ सूं मेरी बेबे भी मेरे गैल रहवै, उसका मन ना पाटै मेरे तै। कोई बात ना, परमात्मा सब ठीक करेगा, तू शांति रख, मैं करूँगी बात उसतै। मजबूर सूं माँ, ना मैं इस घर में भी ना रहूँ। जब घर तै बाहर लिकड़ गी ना तो लोग ताने मारेंगे कि बस आदमी के मरण की बाट देखै थी, लिकाड़ लिया ना घर तै बाहर पैर। ना बेटी, इस बात नै तो मैं जाणू सूं, जाण की होती तो तू 13 में पाछै जब ना चली जाती, पर हमनै कही तू जब भी ना गई। हम तो इस बात का बहुत स्यान मान रहे हैं तेरा। ठीक सै माँ, और काम पाछै करिए, चल पहले उसनै समझा दे। ठीक सै पहले। वा उसकै लड़न लाग रही सै। करूँ सूं उसतै बात। साचली कह दी ना, जा तो छो आ गया। साचली तो के, भाभी खातर कह दी ना, जद इतना उछळ्या सै। हाँ ए। हाँ माँ। यो मैं के सुणन लाग रही सूं? के सुण लिया माँ? क्यों घर में रोला कर रही सै बेटी? माँ, मन्नै कोई रोला ना करया, जो जायज बात थी ना, वाई कही सै। कौन सी जायज बात कह दी? क्यों माँ, काल मन्नै न्यू कही थी, अक मन्नै बाजार ले चल लो, 15-20 मिनट का ही काम है। जब तो इतने छो में आगे, न्यू बोले, पहले मन्नै मेरे काम जरूरी सै, अर 2-3 दिन ना लेके जाऊं। अर उसनै एक बार भी कह दी, एक बार में चले गए। हे, उसनै ले जाण की तो मन्नै कही थी, अर वो तो कहवै था, अक मैं प्रिया नै भी ले जाऊं, उसनै भी सामान लेणा है। रहण दो माँ, इब लड़ाई बुझाण खातर बात ना बणाओ, जो होणा था वो हो गया। अच्छा, लड़ाई बुझाण ताई बात करूँ हूँ मैं। ये वो तो कहण लाग रहा था, मखा ले बरती बासी सै, नहावै धोवैगी, जोत बत्ती करेगी, इतना टाइम लाग जाएगा। ठीक सै माँ, बस जो हो रहा है ना, वो मन्नै दिखण लाग रहा है, पर मन्नै न्यू ना सोची थी अक इसे फर्ज निभावांगा जो मेरे ऊपर ही भारी पड़ जावेंगे। बेटी, दिखण तै लाग रहा सै, पर देखै गलत तरीके तै सै। ना माँ, मैं किमे गलत तरीके तै ना देखूं, जो हो रहा है वो ही दिख रहा है, मैं किमे न्यारा ना देखती। हम भी तो देखण लाग रहे हैं, म्हारी आंख्यां आगे भी तो वो ही होवै सै। माँ, तेरे खातर सब बराबर है अर मेरे खातर सारे बराबर कोन्या। आदमी अपणी जगह है, जिठाणी अपणी जगह है, अर थाम अपणी जगह हो। एक बार है ना, तू दुराणी नहीं, उसकी सगी भाण बण के ना सोच के देख, उसकी गैल के बीत रही सै। उसकी गैल जो होया है, वा सब कर्मां की बात सै। किस्मत में यो लिख्या था, तो इसमें हम के कर सकां हां? सही कहे बेटी, उसकी किस्मत में यो ही लिख्या था, और उसनै हम बदल तो ना सकते, पर थोड़ा बहुत बांट तो सकें हैं। तो माँ, दुख दर्द बट्या करें, अपणे आदमी नै भी कोई लुगाई बांट सके है के? ये तू यो के बोलण लाग रही सै? आदमी बांटण की किसनै कही है? माँ, जो इस घर में होण लाग रहा है ना, वा चीज तो या ही बात कहे है। या बात ना कहती, तू सोच उल्टी ले रही सै। ना माँ, मैं कोई सोच उल्टी ना ले रही। जब मेरी जगह थम होते ना, तो थम भी यही सोचते। बेटी, तेरै बहम हो रहा सै, विक्की बस अपणे फर्ज पूरे करण लाग रहा सै, जो एक देवर के अपणी भाभी के प्रति होया करें सैं। माँ, माणस नै वे फर्ज भी ना निभाणे चाहिए जिस तै उसका खुद का घर उजड़ै। तेरा तो लिया दिमाग खराब है। अरे तेरे तै बात करण का कोई फायदा कोन्या, दिमाग सीधा हो जाएगा ना जब बात करूंगी तेरे तै। हाँ, मेरे पै तो जब भी यही बात पावेंगी, चाहे कद्दे बात कर लियो। सोच्या करें, सीधा करिए दिमाग नै। मैं सीला करूं, मन्ने ही सोचण की जरूरत है। बिना गलती होते हुए भी मन्ने ही झुकणा पड़ रहा है। न्यू कोनी, थोड़ी बहुत उसने भी समझा द्यूं। ठीक सै, इब आदमी ना रह रहा तो उसने अपने रहण के तरीके बदलने चाहिए। पर ना, सबके ऊपर दादी बनना चाहवै है। देख, ये कपड़े ने गेर दे सै, न्यू नहीं। हाँ, या ए कसर रह रही थी। हाँ, के हो गया? इब इन कपड़े ने और धोण लाग जा, उसके सारे काम करण लाग जा। नहीं, मैं कपड़े ना धोऊं थी, मैं तो झाड़ू मारूं थी, ज्यां तै नीचे पड़्या था ठा के धर दिया। अच्छा, मन्ने देख के इसने खाट पर धर दिया, ना तो धोणे ले जा रही होगी। फिर ये किसी बात करे सै? मैं बताऊं, मेरी हंसती खेलती जिंदगी में आग मत लगावे, आराम तै रह ले। हे, मैं तो आराम तै ही रह रही हूँ जीजी। तू सोचे के सै, मेरे तो न्यू ही समझ में ना आ रही। तेरे सारी समझ में आवे है, बालक ना है। तो जीजी, बालक तो कोनी, पर एक बात बताऊं, विक्की मेरी खातर बालक बरगा ए सै। रहण दे, वो तो मन्ने दिखण लाग रहा है बालक बरगा सै, अक के सै। या तो तू मन्ने न्यू कह दे, अक तू अपणे घर ने चली जा, मन्ने चाहिए तेरी जगह। देख प्रिया, बहुत होली सै, इतनी भूंडी ना बोल्या करे। वाह वाह, या तो वाए बात होगी, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। एक तो गलती भी खुदे करे और ऊपर तै सुणावे भी खुदे। ना ना प्रिया, सुणाती कोनी, समझाऊं सूं तन्ने, समझ जा बेबे। समझण की जरूरत मन्ने कोन्या, तन्ने सै। क्यों किसे के बसे बसाए घर में आग लगाण लाग रही है? खुद का तो उजाड़े रहा है, किसे कोई दूसरा बसता अच्छा ना लगता के? हाँ, किसी बात करे सै, ये तो भगवान की मर्जी थी। अर मैं तो न्यू भी ना सोच सकती जिसी तू सोचण लाग रही सै। आए, मन्ने के दिक्कत सै, थम राजी रहोगे। जिसे तू लिच्छण कर रही है ना, उस तै सब समझ में आवे है। आए, के कर रही सो? बाहर ताईं आवाज जाण लाग रही सै, शर्म आ ले किमे। क्यों माँ, जब इसने मेरा बेरा है तो उस तरीके तै नहीं रह सकती? उनके कपड़े ठा के ले जाण लाग रही है धोण खातर, के जरूरत सै? मैं मर गई के? फिर इन लत्यां में के लाग रहा सै इसा? या धो देगी जब के फर्क पड़े सै? क्यों, क्यों धो देगी? मैं काम ना कर सकती? अर माँ, मैं तो कित नै धोण ले जाऊं थी, झाड़ू काढूं थी, नीचे पड़े थे, ठा के खाट पर धर दिए। ऊपर तै झूठ भी, जब मन्ने देख ली ना आती नै, तो इनने खाट पर धर दिए। बेटी, घर के काम सै, बट ना रहे, अर ना ए लत्यां में किमे इसा लाग रहा, अक ये लत्ते धोए पाछे या की लुगाई बन जाएगी। माँ, घर के काम कै तो हाथ ना लगाती आगे हो के, उनके सारे काम बहुत करे। क्यों, नंबर बनाना चाहवे है के? अक बड्डी काम तो सारे करे सै, बस तेरी सोच में बेरा ना के हो रहा है। तन्ने लगा जणू सारे उसके काम करे बस। हाँ, हम सब नै मेरी सोच गलत लागे सै, मैं गलत सूं, और तो सब सही है। जिस दिन किमे बहुत बड़ा हो जाएगा ना, उस दिन सब समझ में आ जाएगी। ये गलत है तू भी कोन्या, पर बेरा ए ना के बढ़ रहा सै इस घर में, पर सबके उल्टा उल्टा लागे सै। माँ, एक तो एक करा है, मैं ना रहूँ इस घर में, चली जाऊंगी मैं घर छोड़ के। ना बेटी, किसी बात करे सै, तू ए घर तै चली गई तो मेरे बेटे की आत्मा कितनी दुखी होगी। इनकी तो इतनी दुख पा रही होगी माँ, इननै के दिखता कोनी प्रिया के के बोलण लाग रही सै। कोई बात ना बेटी, बालक सै वा, अपनी छोटी भाण सोच के ना उनकी गलतियां नै माफ कर दिया कर। माँ, गलती तो सारी माफ कर दूंगी, फिर इतनी भूंडी सोच। ए, वा बालक सै, न्यू कहा करें, जिसकै चोट लगे ना, वो ही समझ सके है। वा के जाणे इन बातां नै। ठीक सै माँ, मेरे तो समझ में ना आ रही, आगे चालूं तो कुआ, पीछे नै जाऊं तो खाई। ठीक सै, कोई बात ना, मैं विक्की नै कहूंगी, रो के बाबू नै बुला देगा। ना माँ, प्रिया के बाबू नै ना बुलाओ, ये बात उनकै आगे कहेगी, कितनी शर्मिंदगी महसूस होगी मन्ने, क्या सोचेंगे वे मेरे बारे में? ना बेटी, इसी बात ना सै, समझदार माणस सै वो, उन्नै भी दुनिया के रेले झेले देखे सै, अर वो अच्छी शिक्षा देकर जागा आवैगा तो अपनी बेटी नै। माँ, इतना तो तन्ने भी बेरा होगा, कोई माँ बाप अपनी बेटी के खिलाफ ना जावे, सब उन्नै कानी बोलें। बेटी, खिलाफ तो ना जावे, पर राह की बात तो कह सके है। अर इसमें राह की बात कहणी है, न्यू कहा करें, म्हारी समझाई तो के बेरा ना समझती, अपने बाबू के समझाई समझ ले वा। ठीक सै माँ, देख लियो के करोगे। अर बात करण में हर्जाना भी के सै, एक बार बात करके तो देखें, न्यू तो ना कहवेगा काल नै अक चौधरण तमनै मेरे कानां ना घाली बात। ठीक सै माँ, बुला लिए फिर। ठीक सै बेटी, मैं करूंगी विक्की तै बात, एक बार फोन मिला देगा। कर ले अपना काम, अर घणा जी दुखी मन्या करया कर। के लत्ते अर के लत्त्यां की बात है, बता, इन लत्त्यां में के लाग रहा सै इसा? छोरा कितना जी लगा के बाइक लेके आया था, अर इब नै खड़ी खड़ी नै देख के भी जी बळे सै। कै दिन चलाई उसने। माँ। आ गया बेटा। के मन मन में बोलण लाग रही है? अरे के बोलूं थी, बस इस मोटरसाइकिल ने देखूं थी। तै माँ, छोड़े कोनी है ना। मन्ने तेरे तै उस दिन भी कही थी, जो हो गया हो गया, उसने भूल जा, बार बार याद ना कर उन बातां ने। तन्ने बेरा सै ना बेटा, कि ये बात भूलण की ना होती। इब तो जब जी लिकड़ेगा ना, जब भूलनी पड़ेगी इन बातां की। भूलण की कोनी हो माँ, लेकिन इन चीजां ने बार बार याद करके खुद का जी दुखी, म्हारा जी दुखी, उनका जी दुखी। के मैं भूल पड़े तो यो घर का रोज का राणी गहन इसा हो रहा सै, अक भूलण ना देता। घर का राणी गहन? और। के हो गया? बेरा ना या प्रिया के जिद पकड़े के बैठी है कि मैं भी बात हो जा, जब वो डिम्पल के सर पर चढ़ जा सै, अक तू मेरे खसम ने लेके थम्बेगी। कमाल कर दिया भाई इसने तो। आज भी वा झाड़ू काढण लग रही थी कि तेरे लत्ते नीचे पड़े होंगे, उसने बेचारी ने ठाके खाट पर धर दिए। इतनी वार में सर होगी उसका जाके ना। या ना माँ किते प्रसाद ले लेगी मेरे पे, मैं न्यू सोचूं ठीक कोनी हाथ ठाणा। ना बेटा, समझाए तो बात बण्या करे, छुआ छुई में किमे ना धरया। तो समझाए तो उसने कोनी दिखे घर, आगे पीछे कोई कोनी भाभी को, कोनी बेरा इस चीज का। वो किते बुद्धि पे पत्थर पड़ रहे सै, बेरा ना के हो रहा है। Our new कहा करें, सारी हाण का कलह अच्छा नहीं होता। घर में पहले ही ओड कांड हो रहा है, न्यू जी कटर कटर करे जा है रे, ले दे के एक तू रह रहा सै। किमे बात होगी तो हम कित जाएंगे, क्यांके लगाऊंगी मैं इन्हें दोनों ने। तो उन्हें सोचना चाहिए कि ले सवेरे लिकड़ा है आदमी, रात ने आओ खेत में गए, अर आंदे फिर घर ने आओ तो बीच में ये बात होई पावै थारे सारे की। जिके ऊपर बीते सै वो का जी जाणे सै। उन्हें मिले ना टाइम पे सब किमे, किमे मैं बैठा हूँ जब उसने बात आवे है। बेटा, एक बार के बाबू धोरै फोन मिला ले, उसतै बता द्यां सै, एक बार बुला ले, समझा देगा किमे इन्ने। और है बाबू, के समझाओगा बाबू आके? मन्ने सब की रग का बेरा, कौन किस तरह समझेगा, मैं समझा दूंगा इसने तो। अरे डट जा, मन्ने भी तेरी रग का बेरा सै, तू बात पाछै करेगा, हाथ पहले में ठावेगा। ठीक सै, बेरा है तो मैं अपना आप कर लूंगा इब। ओके बाबू तै बात कर ले, वो समझा देगा आराम तै। देखे कितने छो में गया सै, यो और एक नया कांड करेगा। खामखा ही घर में कलेश तारवावेगा भाई। सुणे है? उरै आ। के मन में तेरे? के हो गया? के चाह, मन्ने न्यू बता दे। मन्ने के कर दिया? इस घर ने बसण दे, कोनी बसण दे? अच्छा, मैं उजाड़ण लाग रही हूँ घर ने? घर ने थारी हरकत उजाड़ण लाग रही है, उनने कंट्रोल कर ल्यो। मन्ने हरकत ने के कर दिया भाई? तो मन्ने इसा के कर दिया? तो के करण लाग रही है? माँ ने मेरे तै इब बताई, बोली कल न्यू न्यू बोली भाभी तै। हाँ, बोली। अर काल ना, आज भी बोली। सुधरे कोन तै? सुधरो थम, मन्ने जरूरत ना है सुधरण की, मेरा किमे ना बिगड़ रहा। तो ये हरकत क्यों करण लाग रही? मन्ने न्यू बता दे ना, तन्ने न्यू बेरा भाभी का आगे पीछे कोई कोनी, मैं हूँ करता धरता, फेर तो उसके ऊपर चढ़ा जा जाके। क्यों? थम क्यों हो करता धरता? मैं रही, माँ रही, थमने जरूरी आगा आगा होके सारे काम करने? माँ रही, मैं रही, एक चीज तो समझ ले, तम घर का काम कर सको, बाहर का काम भी कर सकोगे, वो तो मन्ने करना पड़ेगा, या मेरा कोई फर्ज है कोनी? फर्ज तो सै, अर देवर आले हैं, वे पुगा, आदमी बनने की कोशिश ना कर। समझ में कोनी आवे तेरे? हजार बार समझा ली तेरे तै, उस दिन भी न्यू बोली थी। बस, आज यो लास्ट था। आज अपने बाबू धोरै फोन करूंगी, मैं बताऊंगी थामने। घणी है ना बाबू धोरै फोन करण वाली ना बने, समझ गई ना? अरे घणी बाबू वाली बनी ना तो अड़े दे दे मारूंगा, कदे बन रही हो नहीं रही। हाँ, इब तो न्यू दे दे मारोगे। इसी क्या कमी रह गई थी, न्यू बताओ मेरे ते। अरे समझ ले प्रिया, तै समझ कोन रही, बेफिजूल की बात करण लाग रही है। बेफिजूल की बात मैं ना करती, थमने बढ़ाई है। अरे देखियो। चल, देख लूंगा। अरे देखण वाली, के करेगी रे? माँ, देखिए, फिर लड़न लाग रहे सै। लड़न दे बेबे, हजार बै तो वा प्रिया समझा ली, अर उते भी कही थी बे, मगर छो में मत बोलिए, कोई सा ना सुनता। फिर माँ, या के अच्छी बात सै? समझाण गया था, देख, लड़ाई करण लाग रहा उसके गेल। राजी राजी में तो वा भी ना सुनती। देखा, छो में ही मान लेते। अर माँ, मन्ने सुनी थी, न्यू कह सै, मैं मेरा बाबू ने बुलाऊंगी। हाँ, इबी भी तो वो बाबू आओगा। अर मैं न्यू कहूँ थी उस टाइम में, करे के बाबू तै बात करवा दे मेरी, आ जाएगा, समझा जाएगा इन्हें किमे। पर ना, बोला क्यों उड़े ताई बात पहुंचावे, ये भी या बात उड़े ताई कोना पहुंचेगी के? अर माँ, मन्ने तो कोन जचती, प्रिया मान जाएगी। कोई बात कोन्या, देख लेण दे, आण दे बाबू ने, जो होगा उस हिसाब से सोचेंगे इब ते। हो गए चुप के लाग रहे सैं लड़ने? देख ले माँ तू ही। के चुप हो थे ये। तू क्यों अपना जी काल करे सै? लड़ लड़ा के रह लेंगे थोड़ी बार में। ना ए माँ, रोज का कलेश के अच्छा सै घर में? कोई बात ना, जब उसका बाबू आ जाएगा, जब देखेंगे के कहवै सै। इतनी भी के बालक बुद्धि होई, हाँ, घर में कलेश करे जा। अपना बाबू ने बुलाने की कहा, वा बुला लेने दे आज। हाँ, इब तो समझाया होगा अच्छी ढाला। ढंग तै समझा दी, और उसका बाबू आ जाए, उससे बात कर लूंगा आज। मन्ने न्यू कही थी रे, पहले मैं कहा एक बार फोन मिला दे, ल्या कर ल्यूं सूं बात। रोज रोज की राड़ तै है ना, बाड़ भली, एक दिन में ढंग का हिसाब हो जाएगा बैठ के, ठीक है माँ? क्या क्या हिसाब करेगा तू? मैं हिसाबी बन रहा के? तो फिर के करूँ, तो रोज की रोज घर ने एकला बढ़िया लागे के? मतलब के चाहवै सै तू? घर ने उजाड़ना के बसाना? हाँ, तो या तो उजड़ जाएगा या बस जाएगा, एक काम हो जाएगा। ना विक्की, न्यू क्यूकर बोले है तू? तो भाभी, उन्हें समझ कोनी के इतनी? तो तू तो आराम तै बोल लेता, वो मत समझ कोनी थी। घर म्हारा सै, अर तन्ने तो अपने घर के हालात का बेरा है, अर वा तो बिराणे घर तै आ री सै। माँ, घर अपना है, हालात का बेरा, सब क्यों बेरा, उसने कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए, इसके बारे में तो सोच ले कि म्हारा भाई कोनी बड़ला, इतनी तो सोच ले कम तै कम अगली। कोई बात ना, न्यू कहा करे, टाइम गेल्या समझ आया करे। हाँ। इब बालक बुद्धि सै उसमें। ये बड़ पीपल बजाएंगे उसके। ठीक सै, आ जाण दे, मैं अपना बात कर लूंगा आज। बेरा ना, इतने छो में हो रहा सै कि मैं बात बनाने की बजाय बिगाड़ के ना खड़ा हो जा। मैं तो न्यू कहूँ माँ, जब प्रिया का बाबू आ जाए ना, तो आप बात करिए। विक्की तो देखो कितना छो में आ रहा सै। ना, ना बेटी, चिंता ना करे, और वो स्याणा माणस सै, इसकी ढाला आग बबूला कोन्या, बहुत सीधी तरियां बात करेगा। ठीक सै। ठीक सै बेटी। इसी जंगा पाण कने बेटी के बाप की भी मर आ जा सै। किसकी बात कहवै अर किसकी ना कहवै। दो पाटां बिचाले जी आ जा माणस का। विक्की। हाँ भाभी। उरै आ, बात करनी मन्ने तेरे ते। हाँ भाभी, बोलो। एक बात बता, तू इतना समझदार सै, स्याणा सै, तेरे भाई जाए पाछे पूरा घर संभाल लिया तने, इतना छो अच्छा है? भाभी, तम भी आए बात करोगे फिर बैठे बैठे? एक बात बता, और के बात करूं? घर का माहौल देख्या है किसा हो रहा सै? देख्या तो भाभी, उसने नू तो देख ले, वा के बोलण लाग रही है, उसने नू कोनी दिखै तेरा मेरा रिश्ता के है, वो अपना रिश्ता ने खराब करण लाग रही है, बता। कोई बात ना, उसका दिमाग में बेरा ना किसने के बाड़ राख्या सै, के हो रहा सै, वो तो अच्छा ही बेरा पाटेगा। अरे नू समझ होनी चाहिए आदमी के कि इसका भाई एक्सपायर हो रहा है, भाभी किस तरह रहण लाग रही है, उसका आगे पीछे काम करण वाला कोई कोनी, घर ने जिम्मेदारी संभालण वाला मैं हूँ ना, कम तै कम नू तो सोचनी चाहिए। तो बोलण के लाग रही, मन्ने खसम बनाण लाग रही तेरा। कोई बात ना, अर के बेरा, जब मैं उसकी जगह हूँ, तो के बेरा मैं भी यो ही सोचूं। कोनी सोचा भाभी, अपनी अपनी सोच का फर्क सै। और नू रहगी ना तो रोज देही बधाऊंगा इसकी मैं। ना, ना देवर, हाथ नहीं ठाया करे, पर कहा नहीं करे, हाथ ठा दे ना किसे पे, फिर वो बेशरम हो जा सै, हाँ। शर्म ना रहे उसके। बेशरम हो ही रहेगी, आज आ जाण दे बाबू ने भी, देख, इन्हें बनाऊंगा ठीक। देख, तू तो जाणे सै, और सब जाणे, मैं तन्ने कहूँ भगवान भी जाणे है, तेरा और मेरा के रिश्ता सै। प्रिया के भी समझ में आ जाएगी, थोड़ा टाइम दे उसने। भाभी, कद समझ में आ जाएगी? घर उजड़ लेगा जब समझ में आओगी के? ना, ना, तू चुप रहेगा तो घर क्यूकर उजड़ेगा? मतलब मैं चुप रहूं, मैं सुने जाऊं, मेरे तै किमे भी कहे जा अर मैं सहन करे जाऊं, इसका मतलब तो फिर मैं गलत हूँ। तो मैं न्यू थोड़ी नी कहूँ तू गलत सै, वो कहा नहीं करे, अपना घर बसाण ने के बेरा के करना पड़ जाए। मेरी चुप्पी ने ना वा गलत ले जाएगी, और चोर चुप होया करे भाभी, मैं गलत कोनी, मैं बोलूंगा। तो मैं न्यू थोड़ी नी कहूँ हूँ, अक सारी चुपचाप सुन ले, बस थोड़ा प्यार तै समझा दिया कर उसने। लातां के भूत बातां तो कोनी मान्या करते भाभी, ठीक है, टेंशन ना ले तू, सब बढ़िया हो जाएगा। तो देवर देख, मेरी छोटी बाण सै, तेरी तो बहू सै, थोड़ा तो ख्याल रख। ठीक सै भाभी, और समझा के देख लूँ एक बार, मानेगी तो। प्रिया का बाबू आ गया। राम राम। बैठ जाओ। डिम्पल, ठीक सै बेटा? हाँ, ठीक सूं काका। कित आला एकदम फोन करया बेटा? प्रिया, किसने फोन करा था बाबू? बाबू। प्रिया ने फोन करा। के बात बेटा, क्यों रोई? हैं? के बात? बाबू, इनने मैं इतनी दुखी कर राखी हूँ जिसकी कोई हद कोनी। राम राम जी। राम राम। तो के कह है प्रिया? एक बार बूझ ल्यो, के दुख पड़ रहा सै और क्यां में दुखी कर दिया हमने? बता बेटा, एक बार बात तो बता। बाबू, मेरा घर उजाड़न तक का काम होण लाग रहे इस घर में। एक बात बताओ, इसने मैं अपनी जगह क्यूकर दे दूं? या न्यू सोचा है, अक प्रिया इस घर तै चली जा और मैं उसकी जगह ले लूं। डट जा बाबू, इसी किमे बात कोनी, या तो हो री है पागल। इब मेरे सिर के ऊपर भाई तो सै कोनी, मैं इसके सारे काम मैं करूंगा और कौन करेगा? विक्की, बोल लेण दे उसने। समझदार सै तेरा बाबू भी। बाबू, थम इसकी बात का यकीन करोगे अक मेरी बात का? प्रिया बेटा, इसी कोई बात कोनी, मन्नै आड़ै आके सुणी सारी बात, बेटिया की अर बेटे की। सुण गई मेरी बात? तेरे दिमाग में फतूर बड़ रहा ना, इसनै निकाल दे। माँ बेटे बरगे सैं ये। फितूर? के बात कर रहे हो बाबू थम ये? बेटा, मैंने सारी बात सुनी है डिम्पल की, विक्की की। माँ बेटे बरगे हैं दोनों, ये दिमाग तै जहर निकाल दे। पर बाबू, मेरे दिमाग में जहर भी तो इननै बाड़्या है। बसे बसाए घर नै खराब नहीं करया करते बेटा। प्रिया, बस फर्क यो सै, जो काका नै देख्या वो ठीक टाइम पे देख लिया, अर जो तन्नै देख्या वो बस गलत टाइम पे देख्या। सारा टाइम का हेर फेर होया करै प्रिया, अर मैं तेरे तै कहूँ था, या बात तै आराम तै समझ जा, पर तेरे समझ में कोनी आवै कद्दे भी। सही कहवै है बेटी, एक बात बता, इतै तेरा बाबू भी आ गया, जे किमे बात गलत होवै, ये न्यू कह दे अक हाँ, या बात गलत सै। हाँ माँ। ये पहल्यां का जमाना भी तो था, न्यू किमे बात हो जाती, पल्ला उड़ा दिया करते। और म्हारे माँ बाप नै इसे संस्कार भी कोनी दिए म्हारे तै कि घर नै म्हारी लुगाई और हम भाभी गैल गलत होवांगे। पर यो तै न्यू लगा ले डिम्पल का वो था, अक ना देवर सै जब अर बेटा सै जब, मैं तो न्यू टाइम पास कर लूंगी। इतनी बड़ी महान इसकी सोच है, बेटे के नाल रखा है हमेशा। हाँ बाबू, गलती मेरे तै ही हो रही थी, मेरे ही समझण में फर्क हो रहा था। बस के करूँ, दिमाग ही इसा था, सही सोच ए ना पाई। मन्नै माफ कर दो, मन्नै थारे बारे में गलत सोच्या अर इतनी भुंडी बोली। कोई बात ना प्रिया, इब तेरे समझ में आ गई ना। कोई ना, वो टेम खराब था, निकल गया। आप भी मन्नै माफ कर दो, जो मन्नै आप पर शक करया अर आपनै बहुत कुछ बोली। कोई बात कोनी प्रिया, सब ढलती बढ़ती छाया है। हो सके तो सही कर रही हो तेरी जगह, पर तेरे समझ में नहीं आई वो बात। ना जी, मैं गलत थी अपनी जगह, बिल्कुल भी सही ना थी। बस मन्नै माफ कर दो। कर दे विक्की, माफ। छोड़ो इन सारी बातां नै, अपना सुथरी ढाल रल मिल कर रहो। कोई बात नहीं बेटा, तेरी बड़ी बाण सै, मिलजुल के रहो। हाँ बाबू। हाँ, खुशी खुशी तो रहो बेटा।